भरल मोर आदिवासी भाई बहन और आयो आबा मन सब कोई के मोर बार से जोहार। राउर मन के सामने मैं एक अपील करे खोजातो, एक अर्जी करे खोजातो जे राजेश महानंद जे असम के तिनसुकिया से दिल्ली तक हमार हक के लगिन, हमार जन्म अधिकार के लगिन, एसटी के लगिन पैदल यात्रा कराथे। आज असम से वो यूपी तक पहुँचे और यूपी में बहुत ठंडा है, जेकर कारण से वो कुछ समस्या में पड़ जाए है। ओके हमनी के सहारा जरूरी है, ओके हमार आशीर्वाद जरूरी है। वो कुछ चीज़ें की खरीदने चाहते, जेकर कारण से हमनी मन से वो कुछ सहायता मंगाते। मैं आदिवासी स्टूडेंट यूनियन के एजुकेशन सेक्रेटरी होए के नाते और राजेश महानंद हुई के मैं राउर मन से अर्जी करा तो सब कोई जाते जितना भी पारी ना ओके हेल्प करब। ओकर account number screen में देवल जाई। राउर मन के सहायता से, हमार सहायता से वो दिल्ली तक पहुँच के हमार एसटी के दाबी हमी के स्मारक पत्र के जाते वो देवे पारी और सही सलामत घर आवे पारी। सेकर ले सब कोई के मैं अर्जी करा तो कि हमें जितना पारे जैसे भी पारेन हमने ओके सहायता करे लगी और जरूरी है। एर और मन से एक मोर बेनती और अर्जी है। जोहार सब कोई के। राजेश महानंद जे यानी कि हमने कर तिनसुकिया से हमने कर पैदल यात्रा करा थे हमने कर दिल्ली तक, यानी कि प्रधानमंत्री के हमने कर दाबी एसटी माटी पट्टा चाह श्रमिक कर दरमा कर बढ़ाई कर और विभिन्न समस्या यानी कि आदिवासी मन का रहे विशेष समस्या मन के लेके वो मेमोरेंडम देख ले जा है। और वो जाते जाते एखन तक लखनऊ पहुँच गए कि हमने इतिमध्य जाने के पड़ा थे। और उकर जाए कर टाइम में बहुत ही दुख कष्ट सहते हुए उको जाते हैं। और उकर में हमने देखे पावा थी कि उकर कभी रहे के लिए तकलीफ, कभी खाए के लिए तकलीफ, कभी पैर में तकलीफ और ये तकलीफ मन के झेलते हुए भी वो हमारे कष्टों के लेके वो सरकार तक जाते और हमारे दाबी के लेके जाते। तो हमने आज जो के मदद यहाँ से सपोर्ट करे के लिए एक जरिया है जे उकर एक अकाउंट नंबर दे है उकर मैसेज सरकार है के जेकर ATM निजे जगह रहल कह के हमने इतिमध्य उकर बातचीत में जाने के पाए रहे। तो राउर मन थोड़ा थोड़ा करके हमने नहीं कहा थे ढेर बकरा पैसा देख लगे ढेर बकरा ओके या दे के राउर मन सहायता करा कह के, लेकिन थोड़ा थोड़ा यदि हमने प्रत्येक जन व्यक्ति यदि 50 करके देविल, 100 करके देविल बा निजर जोन के शक्ति है वो हिसाब से यदि देविल तो निश्चय ओकर लगिन बहुत बड़ा सुविधा हो, सहायता हो। और वो जो के हमने का मकसद के लेके हमने का डिमांड्स के लेके वो सरकार तक जाते वो भी पूरा हो। तो हमने अर्जी करे थी आज जितना भी ग्रुप में शेयर कर जाते, जितना भी ये वीडियो के देखा था राउर मन के आह्वान करा थी जे आदिवासी का जे भी मांग दाबी कर ले के वो आगे बढ़े, वो व्यक्ति के हमने के सहायता करे जरूरी है, वो व्यक्ति के हमने दूर से सपोर्ट करे जरूरी है। और हमने तो खुद से करे नहीं पारा थे, लेकिन वो जे हमने का दाबी के लेके एक सही जगह जाते सही डिमांड के रखा थे उकर लगिन हमने थोड़ा आर्थिक दिक से हमने सहायता करे लगिन मैं सब कोई के अर्जी करा था। और लोगों ते कहे खोजत हो आज हमने का डिमांड के लेके जे के उतना बड़का कदम उठा है वो कदम के हमने प्रत्येक जन शेयर करके होलो सरकार से बा एक दूसरे से जाना एक जरूरी है। शेयर करे नहीं भूलबा और हमने का दाबी कर लेके वो शेयर करते हुए भी छोटो ले लिखे परबा we want ST कह के। तो राउर मन वो या ठुके शब्द ठुके लिखे परल we want land पट्टा कह के लिखे परल, we want scheduling कह के लिखे परल। तो राउर मन ये डिमांड्स के लेके हमने का वैसन या प्रचार करे परल और सरकार जे हमने का दाबी के लेके एखन तक पूरा नहीं कर रहे। तो हमने आह्वान करे थी सरकार के भी जे कि इतना दुख कष्ट झेलते हुए भी हमने दिल्ली तक जाए के लिए सक्षम हुए। शायद आज महानंदा जाए कल शायद गोटा आसाम से जाए पारे ना गति के सरकार जल्दी से जल्दी हमने का मांग दाबी के पूरा करक वह आह्वान करते हुए सरकार के लास्ट अर्जी करा थी। रिक्वेस्ट आदिवासी सबको कि उसको थोड़ा मदद चाहिए यार, मदद उसको पहुंचने के लिए, दिल्ली पहुंचने के लिए उसको कुछ मदद चाहिए। आप कुछ उसको बोल दीजिए। सबसे पहले मेरे तरफ से सबको जोहार। आज सुने हैं कि राजेश महानंद हम लोग का असम से दिल्ली जा रहे पैदल, हम लोग का समस्या को दिखाने के लिए दिल्ली में। तो ये हम सब लोग का फ़र्ज बनता है कि उसका समस्या जो पड़ रहा है रास्ते में जाने के लिए थोड़ा जितना भी सकते हैं कंट्रीब्यूट करने के लिए हम लोग देने के लिए कोशिश करते हैं। ऐसी है वो लोग अपने आप से, अपना मन से, अपना धन से, अपना तन से उसको कुछ कंट्रीब्यूशन दे। उसका अकाउंट पेटीएम है तो पेटीएम थ्रू। ये रिक्वेस्ट आपका मुंह से हम सुनने मांगते हैं। ओके। पहले जोहार। मेरा नाम है कृष्णा कुजूर, बांसबाड़ी अंचलिक कमेटी का प्रेसिडेंट और मैं सबसे पहले राजेश महानंद को शुक्रिया करना चाहता हूँ, जो हमारा जो समस्या है आदिवासी को, वो समस्या के लेकर जो अभी वो पैदल जा रहा है आसाम टू दिल्ली, तो इसलिए मैं शुक्रिया करना चाहता हूँ। और वो कुछ अभी तक जो लखनऊ पहुंचा है और सुनने को मिला है कि फाइनेंशियली थोड़ा प्रॉब्लम है, तो मैं अनुरोध करना चाहता हूँ जो असम की जो आदिवासी भाइयों बहनें हैं, सॉरी। थोड़ा थोड़ा करके जो अभी सोशल मीडिया में जो उसका वाइफ का अकाउंट दिया गया है, तो जितना पाते हैं, ₹50, ₹100 डोनेट करने।